कल आया, तो वीडियो पूरो जरूर देखजो सा। राम राम भाईड़ो और बहनों, तो आज री वीडियो में थाने दिखावां कि मैं मोल हूँ न हैंडलूम हूँ न कऊं लेन आया, कऊं खरीदारी करन आया। अन पहला वालो वीडियो नी देख्यो तो वो पहलो वीडियो देख लीजो, जो मैं मोल अन हैंडलूम गया बालोतरा आले, कीकर गया, किण कह्यो, किण नाम बतायो, तो वो वीडियो भी जरूर देखजो। और ओ वीडियो भी पूरो जरूर देखजो और चैनल रो सदस्य जरूर लीजो और वीडियो पूरो देखजो सा। तो चिंटू रा पापा, बैग लेन आऊं, हेंगों ने दिखावां, कऊं कऊं लेन आया आपे। जको, हेंगों ने दिखावां तो सही। हाँ चिंटू री मम्मी, जा वो बैग लेन आ। लो चिंटू रा पापा, वो बैग तो लेन री मूं। हाँ चिंटू री मम्मी, तेरे सूट है। तेरे सूट तो मूं प्योरा लेन आई। ए लेन आई सैंडल मारे। ए लेन आई मारे जूतियों। और लई मारे मेकअप सेट। सब है इनमें। और केड़ोक लागे मने बताइजो बहनोई। और लेन आई मूं मारे मोटियो सूड़ो पूरो। एक मोटियो ओई लेन आई, बुण लाल कलर वाली पोशाक माथे मैचिंग रो। हेंग दिन हमें यही बतावे, उनाला ही बतावे कन। आ करे मार चिंटू रा पापा ठुसी, होने री। केड़ी के बेनड़ियो, देखो। होनो और भेळो क्यों मेले, होल मेले कन। ओ बारो, बैग तो खुलो है, पहले हेंगों ने दिखाऊं तो दो कऊं कऊं लाया आपे। ए लाया मार चिंटू रा पापा पुणसा, जो मोटियार आगे पहरे नी, बोने कऊं के पुणसा केवे, कई केवे और गजरिया केवे, मने थावड़ो ठा कोनी, मैं तो पहली वाली देख्या न पहली वाली लई। कह्यो थू ले ले जण मैं ले लिया। मारे बीरे रे ब्याह होड़ो जको, मैं ही शौक शौक कोड ले लिया। एक वो मेकअप छोटो बल्ले नहीं हो तो ऑफर में होतो। चलो फ्री आयो, मोटूड़े रे हाथे। फ्री वाला थू घणी बताई लोगों ने। एक आ लाल वाली पोशाक जो मोटी मैचिंग रो लई नी, आ पोशाक देखो। भाइयों और बहनों, इतनी खरीदारी करी, केड़ी के किता आकरा लागा के नी लागा थाने सूट न मोटियां न, केड़ा लागा मारी बहनड़ियों, मने जरूर बताइजो कमेंट में। ओहो, मूं तो थारे मुंडे राम झांकी कोनी, थे याड़ा इसकी रात देन घणा बैठा आज। मूं तो होसूं ओ खर्चो कितो हुयो, केड़ो हायो हाळे रो ब्याव, अन कितो खर्चो करायो मार गुडो। बींदणी आई तो हौजी रा आई, अन होरे जी रा आई, अन खर्चो मने ही तो करनो पड़ियो। ओहो, कदी थे हारे जाओ ससुराल जणो, थारी सान रोटियां गरमा गरम होरी लाई हला ल्याई जणो, थोड़ो घणो तो थारे ही फायदो है। दे देणी कर दी। हाँ, इयां तो है ही। तो हमें थैलो बंद कर मेल दे। ओ बे मुरक्यो तो को लईन थार बीरे लई जक बे कोनो मेली। बे तो को बताई नी। हेंग घणी बतावे, बे ही लार क्यों राखे। ओ हाँ, मुरक्यो बताऊं न। ओ बे कई लेणा हनी। बीरे रे देवने, ब्याह वाला। बे पई दीदो हमें लगते ही। सब थैले में पैक कर मेल दूं, नहीं तो भला भूल जाऊं। मूं लेन आऊं मुरक्यो। भाईड़ा मुरक्यो नी कह्यो तो पई याद आवता कोनी। मैं ही बैठे बैठे कह्यो मुरक्यो लावे कनी, बतावे कनी, कठे एड़ा यो मारे ही क्यों नो ठान। हमें हासी करी आ तो। ए देखो, लागी थाने। हमें पइया ही दीदो। मैं मेल दूं थैला में है, पैक कर परान। तालो दे परान, लॉक दे परान। घड़ी घिसके राख दोन, घड़ी कन पड़े मार दोन। कई न कई तो हड़कान दीदो कंजो मारी मोड़ो है, हड़कान हमणोन। यार कोनी, मैं मेल दूं। जाऊं लेन आऊं रुपया, ऊभी रे। ले, कणा ढूकी पइया, पइया, ले ए पइया। ओ सिंदूर पापा, इता कऊं लाया हो? ले जा थू। बोन भराईजे, अवानियो करजे, बंदोला खड़ाईजे, कीं भी करजे। ए लेन जा परी। थू है दिन पइया, पइया, पइया करे, ए ले। सिंदूर पापा, हमें तो मने डर आऊं ढूको। क्यों? कौन डर आवे थने हमें? इता पइया दी दिया, इती खरीदारी करा दी, तो ही थने हमें कौन डर आवे? अरे सिंदूर पापा, मूं थाने यूं कहूं, इतो गहणो, इतो रुपया, हां, मारो थैलो है, इतो जणो ने बता दियो। खोटा कुणी आडो फिरन मारा है ले लिया तो, लूट लिया तो, तो मूं कऊं करूं? हाँ? आहा, कऊं बात करे थू ई? गेली हुई, कुण लेवे इयो? नी सिंदूर पापा हो, मने तो मार कार लेन पुगूण आलो जणो होई। बस मैं इता लेन जाऊं, मने तो मार डर आवे। हमें भले थे कीं भी कहीजो, मने रियो बजो न भले राजी रहीजो। मैं हमें इता लोगों ने हेंगों ने बता दिया, इतो गहणो, इता रुपया, इता कपड़ा, एड़ा मेकअप, खोटा कुणी आडो फिरन मार ले, तो मने तो मार डर आवे, थे मने पुगाओ जणो होई। थू ई गेली बातों करे। हमें क्या कनी एक आई कसर उड़ी है के गाडगी रो तेल ही कटी बच जाला, जको गाडगी लेन पुगाओ जणो होई। थारे गुड़े तो बहाना कई है। मरो रे, थाने तो क्या हूँ कोरी री आवे। बातो मार बीरे ने बुलाओ, लेवण नुराई मने तो मारे। बीरे ने बुलाए जण मारो भूंडो को लागे नी। के ई पोणा घेर बैठा न मार ब्याव रो घरन काम न फोन कर मने बुलायो। मारो भूंडो लागी, हमें मने ही झालनो पड़ी। हमें मेल दे मैन, हमार वेगी हमजे जको ऑफिस के जायो पहला सोड़ ना हो जण वो पुगा देऊं। हाँ, हमें बैठी ने बात। मैं थाने कहा नी, आवड़ आवड़ हम मान जाओ कनी। हमें वहाँ मन हवार छोड़ दे, भली मूं तो घणी बेगी उठूं। 4 बजे उठ जाऊं, हम्ब जाऊं। इतनी बेगी 4 बजियो? हाँ, 4 बजे उठूं। तो ठीक है, हमें थैलो मैं ली जान मेल दे कमरे में। हे हंसो, मैं तो मार के डर आवे थी भड़को, हंगर हम ही कमरे में ली जान मेल दे। हे थारे कोटा कई है? तो जा परी, गए और बीड़े मेल अवरी। मरो रे, हमें सुप साप इन हौल मेल दो। भाईड़ो और बहनों, वीडियो केड़ोक लागो, आगे शेयर करजो और मारो वीडियो पूरो देखने बहुत बहुत धन्यवाद दे के जको ने।